क्या असें हक्क ऐ सियासत च रौह्ने दा? परमात्मा दी कसम ऐ, माता रानी दी कसम, सागर साहब, दिलै गी पुच्छो ना, केई बारी रातीं ख्याल औंदा कि आदमी सियासत ही छड्ड दे। अगर लोक अज्ज मोदी साहब दी तरफ दिखदे न और इक सुदृढ़ नेतृत्व ओह् समझदे न कि प्रधानमंत्री मोदी साहब दा, कुसै गी चंगा लग्गे जां माड़ा लग्गे, सच्चाई ऐ। आखना, "तूं कुत्थै बैठे दा?" ओह् आखदा, "अ'ऊं बैठे दा, रुट्टी खाना होना, में फाके बैठे दा, तूं रुट्टी की खाना, बाह्र आ।" अफसर गी निं ओह् करी सकदा। जिसलै सारे कट्ठे होई जान, अ'ऊं जे आखां ना, "कट्ठे होई जाओ, मी उत्थै चपरासी लाई लैओ, में ओह्दी कोई लीडरशिप निं लैना चांह्दा।" लेकिन में सारें अग्गें अपील करां, भाई, सारे कट्ठे होई जाओ, जम्मू दी आवाज़ बनो, नेईं तां जम्मू इ'यां टुट्टे भज्जे दा रौह्ना साढ़ा ते असेंगी नुकसान होना। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। 5 अगस्त 2019 दे बाद जम्मू कश्मीर च केईं परिस्थितियां बदलियां, राजनीतिक परिस्थितियां बी बदलियां ते होर बी तब्दीलियां केईं आइयां। और इस तब्दीलियें च खास तौर पर जेह्ड़ियां इलाकाई पार्टियां हियां, उं'दे ताईं केईं मुश्कलां बी सामनै आइयां। पर जिस तकर जम्मू दे संदर्भ दी गल्ल ऐ, तो राजनीतिक पार्टियें गी इत्थें किश इन्ना असर निं पेआ। उं'दे च प्रमुख रेही नैशनल कांफ्रेंस, की के जम्मू दे नैशनल कांफ्रेंस दे कद्दावर नेता, उ'नें अपनी बयानबाजी ते बेबाकी कन्नै अपने विचार सांझे कीते और नैशनल कांफ्रेंस गी ते उसदे कैडर गी जम्मू च जींदा बी रक्खेआ ते बधाया बी। मेरी मुराद ऐ जम्मू सूबे दे सूबाई सदर ते विधान सभा हलका नगरोटा दे पूर्व विधायक देवेंद्र सिंह राणा। राणा साहब, तुं'दा सिद्धी लकीर च स्वागत ऐ। शुक्रिया सागर साहब। राणा साहब, अजीब परिस्थितियां जम्मू कश्मीर च बड़ियां, बावजूद एह्दे, और एह् बी इक दिक्खने च औंदा ऐ कि खास करियै जिस बेल्लै अस नैशनल कांफ्रेंस दी गल्ल करने आं ते जम्मू दे मुद्दे ते परिस्थितियां अलग न, कश्मीर दे मुद्दे ते परिस्थितियां अलग न। जम्मू दी गल्ल तुस कश्मीर च निं करी सकदे, कश्मीर दी गल्ल तुस जम्मू च निं करी सकदे। और नैशनल कांफ्रेंस दा सूबाई सदर बेबाकी कन्नै गल्ल बी करदे और मुद्दे बी चुकदे न। इसी तुस मैनेज कि'यां करदे? दिक्खो महाराज, गल्ल एह् ऐ कि सागर साहब, अस लोक लोकें दे कन्नै जुड़े दे आं। अस लोक सियासत च आं लोकें दे सेवा करने। और अगर लोकें दी आदमी आवाज़ नहीं चुक्की सकदा ते उसी कुसै बी सियासी कम्म च पौना ही नहीं चाहिदा। अज्ज जेह्ड़ियां परिस्थितियां न, उं'दे च जम्मू दी आवाज़ चुक्कना जरूरी नहीं ऐ, लाजम ऐ। क्योंकि इक कोई मन्ने जां नेईं मन्ने, जम्मू दे बिच इक हमेशा एह् सोच रेही कि शायद साढ़ा हक असेंगी नेईं मिलेआ, और शायद केई जगह नेईं बी मिलेआ। तुसें दिक्खेआ होना, जिसलै में विधान सभा च था, में विधान सभा च बी जम्मू दी आवाज़ चुक्की। नैशनल कांफ्रेंस दे च होने दा मतलब एह् निं ऐ कि मतलब में जम्मू दी आवाज़ निं चुक्कांगा। में जम्मू डिक्लेरेशन दा ऐह्वान इसलेई कीता क्योंकि में समझना कि जम्मू दे सारे लीडरें गी पार्टी लाइन तो उप्पर उट्ठियै, इकट्ठे होइयै, इक गट्ठ बनाइयै जम्मू दी आवाज़ चुक्कनी चाहिदी और जम्मू तो इक पॉलिटिकल नैरेटिव निकलना चाहिदा। मी बड़ा अफसोस होंदा जिस बेल्लै लोक आखदे कि जम्मू आर्थिक सिर्फ ऐ कि मतलब इकनामिक इशू ऐ। नेईं, जम्मू दा अपना इक पॉलिटिकल नैरेटिव ऐ, पॉलिटिकल एस्पिरेशंस हैन, पॉलिटिकल डिस्कोर्स होना चाहिदा। मेरी एह् कोशिश ऐ कि इक पॉलिटिकल डिस्कोर्स बनाया जाए और ओह् डिस्कोर्स पूरे जम्मू कश्मीर दे लेई होना चाहिदा। में जम्मू कश्मीर दे विभाजन दे लेई नेईं आं। क्यों? क्योंकि एह् साढ़ा जम्मू कश्मीर ऐ, एह् डोगरें बनाया। जम्मू कश्मीर दे, जम्मू संभाग दे लोकें दियां कुर्बानियां हैन, जेह्दी बजह कन्नै जम्मू कश्मीर बनेआ। अज्ज आखदे, "नेईं जी, अज्ज जम्मू बी मेरा, कश्मीर बी मेरा।" लेकिन जम्मू दी आवाज़ जेह्ड़ी ऐ, जम्मू गी जम्मू दा हक मिलना चाहिदा और ओह्दे लेई कोई आदमी मी निं रोकी सकदा। मेरे ना कुसै ने मिगी रोकेआ, ना रोकेगा। जिस दिन कोई आदमी आखेगा कि जम्मू दी आवाज़ नेईं चुक्को, तो मैं समझना फिर मेरा सियासत च होने दा कोई मकसद ही नहीं, फिर लोकें कन्नै धोखा ऐ, वापस होई जाओ। मैं असैंबली च, तुसें याद होएगा, महाराज हरि सिंह होरें दी छुट्टी दी गल्ल थी, मैं खड़ा हो गया। मैं कहा, महाराज, अगर लोग चांहदे न कि महाराज साहब दी छुट्टी होए, जम्मू दे लोग चांहदे, क्यों नहीं होनी चाहिदी? ओह्दे उप्पर बड़ा रौला पेआ, तुसें याद होग, असैंबली दा रिकार्ड दिक्खो। लेकिन मैं डटेआ रेहा। मैं कहा, महाराज साहब दी छुट्टी दा जेह्ड़ा ऐ, अस डटे दे। क्यों? क्योंकि जम्मू दी जेह्ड़ी गल्ल ऐ, क्यों नहीं होए? जम्मू गी अपना राइट मिलना चाहिदा। और जे मैं जम्मू दी गल्ल करां ना, मैं छड़ी जम्मू शैह्र दी गल्ल नहीं करदा, मैं जम्मू दे रूरल एरियाज दी बी गल्ल करना। मैं रजौरी, पुंछ, डोडा, किश्तवाड़, बनिहाल, रामबन, रियासी, उधमपुर, सांबा, कठुआ, बन्नी, बसोहली, बिलावर, आर एस पुरा, मीरा साहब, भलवाल, डंसाल, जिंद्रा, हर इक जगह दी गल्ल करना। हर इलाके गी अपना हक मिलना चाहिदा और हर इलाका जेह्ड़ा है, उसी अपनी पहचान मिलनी चाहिदी और साढ़ी पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् पहचान कायम रौह्नी चाहिदी। राणा साहब, जम्मू दे लोकें बड़ियां कुर्बानियां दित्तियां, हाली बी लगातार देआ करदे न। तुं'दी जेह्ड़ी सरकार ही, सारें कोला मता राज उ'न्नै गै जम्मू च कीता, होई सकदा औने आह्ले समें च बी करै, लेकिन जम्मू च उप्पर भेदभाव दा जेह्ड़े आरोप न, ओह् बी लग्गे। क्या तुस क्या आखगे ओ? क्या तुं'दी जेह्ड़ी सरकार ही, तुं'दी जेह्ड़ी पार्टी ही, उ'न्नै बी भेदभाव कीता जम्मू कन्नै? दिक्खो जी, जित्थै जित्थै भेदभाव होआ, अस जिस बेल्लै सरकार बी थी साढ़ी, अस उस बेल्लै बी अपनी लीडरशिप दे कन्नै अपनी आवाज़ उठांदे रेह्। अफसोस होंदा सागर साहब, नौजवान मुड़े औंदे, इंजीनियरिंग कीती दी, बीबीए कीती दी, एमबीए कीती दी, बीए कीती दी, कोई ग्रेजुएशन कीती दी, कुसै ने कंप्यूटर कीते दे, नौकरियां नहीं मिला दियां। बड़ा अफसोस होंदा, बड़ा अफसोस होंदा। और आदमी गी दुख होंदा। आदमी सोचदा, केई बारी आदमी सोचदा कि क्या असें हक ऐ सियासत च रौह्ने दा? परमात्मा दी कसम ऐ, माता रानी दी कसम, सागर साहब, दिलै गी पुच्छो ना, केई बारी रातीं ख्याल औंदा कि आदमी सियासत ही छड्ड दे, अगर अस इं'दे लेई कुछ नहीं करी सकदे ते। हर चीज सियासत च एह् नहीं ऐ कि वोट लैना, ट्रांजैक्शनल चीज नहीं होंदी कि वोट लैओ जी, वोट लैओ ते वोट लैओ ते झूठ सच्च दी सियासत, ओह् सियासत नहीं होंदी। लोकें दे कन्नै नभानी जेह्ड़ी ओह् सियासत ऐ। लोकें दा कम्म, और स्हेई मैह्ने च अगर तुस चाहो, तुस लोकें दा भला करी सकदे ओ, लेकिन लोकें दी अगर मुश्कलात न, उं'दे लेई आवाज़ चुक्कने दी जरूरत ऐ। अज्ज किन्नी बेकारी ऐ, कुत्थै जान गे मुड़े? कोई ना एम्प्लॉयमेंट ऐ, ना कोई एम्प्लॉयमेंट दे जराए न, ना एम्प्लॉयबिलिटी बी केई जगह चैलेंज ऐ। इसलेई मेरी एह् विनती, सारें अग्गें हत्थ जोड़ियै विनती ऐ कि कुसै बी पार्टी कन्नै संबंध रखदे होन, कुसै बी वर्ग कन्नै संबंध, सारे कट्ठे होई जाओ। और जम्मू दे पॉलिटिकल नैरेटिव होना चाहिदा, इकनामिक रोड मैप होना चाहिदा और जम्मू दा डेवलपमेंटल रोड मैप होना चाहिदा, ताकि जम्मू जेह्ड़ा ऐ, इक पूरा जम्मू संभाग जेह्ड़ा ऐ, ओह्दा अपना हक बने। राणा साहब, तुसें लोकें दी गल्ल कीती ऐ, तो सरकार इ'यै आखदी ऐ, अपनियां उपलब्धियां गनाने च मता जोर दिंदी ऐ। और लोक बी दिक्खा करदे न, जेह्ड़ा विपक्ष ऐ, ओह् सुत्ते दा ऐ। की के हून विपक्ष जेह्ड़ा लोकें दी नज़र ऐ, ओह् ऐ नेशनल कॉन्फ्रेंस। की के कांग्रेस दा जेह्ड़ा जनाधार, लोक आखदे न कि जम्मू च हून नांऽ दा बरोबर गै। की के जिस बेल्लै नेशनल कॉन्फ्रेंस सत्तारूढ़ होंदी ही ते बीजेपी बड़ी सख्ती कन्नै अपना जेह्ड़ा विपक्ष दा रोल अदा करदी ही, लेकिन हून इत्थै केंद्र सरकार बीजेपी दी ऐ ते जम्मू च केंद्र दा शासन चला करदा ऐ, ते एनसी उस स्हाबा दा जेह्ड़ा रोल ऐ, ओह् अपने नभाने च नाकाम रेही ऐ। तुस क्या? देखो सागर साहब, पहले एक हकीकत गी समझो। अज्ज दी तारीख गी कोई मन्ने जां नेईं मन्ने, मोदी साहब दा प्रभाव जेह्ड़ा ऐ पूरे भारत वर्ष उप्पर ऐ। एह् कोई मन्ने जां नेईं मन्ने, कोई किश आखे, लोक अज्ज मोदी साहब दी तरफ दिखदे न और इक सुदृढ़ नेतृत्व ओह् समझदे न कि प्रधानमंत्री मोदी साहब दा। कुसै गी चंगा लग्गे जां माड़ा लग्गे, सच्चाई ऐ। जिन्नियां बी इलैक्शनां होइयां, लोकें मोदी साहब गी वोट दित्ता, लोकें कैंडिडेटें गी वोट निं दित्ता। तुस बी जानदे, में बी जानना, में ओह्दे च ज़्यादा बोलना निं चांह्दा, ओह् अच्छा निं लगदा, लेकिन वोट जेह्ड़ा गेआ, ओह् मोदी साहब गी गेआ। अज्ज भारत इक बड़ी विडंबन, बड़ी इक ऐसी सिचुएशन च ऐ जेह्दे च इक स्ट्रांग लीडरशिप चाहिदी ऐ। ओह् लीडरशिप मोदी साहब दी ऐ। ओह्दा प्रभाव आवा दा सारे। हून तुस आखदे विपक्ष, विपक्ष जिस बेल्लै लोकें दे मुद्दे चुकदा, लोकें दी गल्ल करदा, लेकिन विपक्ष गी इस गल्ल दा बी एहसास ऐ कि जिसलै इलैक्शन औंदी ऐ, ओह् लोक जेह्ड़े हैन, ओह् मोदी साहब दे मूंह दी तरफ दिक्खियै वोट जेह्ड़ा ऐ, ओह् उद्धर चली जंदा। ओह्दे कन्नै में समझना विपक्ष दा बी जेह्ड़ा रोल ऐ, क्योंकि लोकल लीडरशिप जेह्ड़ी ऐ, ओह् डिमोरलाइज होई जंदी। ओह् सोचदी कि नेईं, जिसलै में तुसेंगी दस्सना, में इक मेरे कांग्रेस दे साथी थे, अज्ज पराने साढ़े एमएलए बी थे, ते मिगी मिले, ते इ'यां कोई गल्ल चली। ओह् आखन लगे, "में दिनें रातीं कम्म करदा रौह्न्ना, दिनें रातीं लग्गे रौह्न्ना।" में हून कांस्टीट्यूएंसी दा नांऽ निं लग्गा, कोई प्हाड़ उप्पर सी। "दिनें रातीं लग्गे रौह्न्ना, लोकें दे बिच रौह्न्ना, लोक मेरे कोल औंदे बी, लोक केई जगह मुखालफत बी करदे कि भई एह् निं होएआ, ओह् निं होएआ, सब किश करदे, लेकिन जिस बेल्लै बारी औंदी, केह् ना, वोट दी, ते मोदी साहब दे नांऽ पर वोट चली जंदा।" ओह् बी इक सच्चाई ऐ, उसी तुस भुल्ली निं सकदे, उसी तुस भुल्ली निं सकदे। इस्सै लेई में तुसेंगी आखेआ। और दूई सच्चाई एह् ऐ कि जिन्नी बी काबल ब्यूरोक्रेटिक गौरमैंट होए, मनोज सिन्हा इक सियासतदान, समझदार सियासतदान ऐ, उ'नें लोकें तक पुज्जे बी हैन, ऐसी गल्ल निं ऐ, कोशिश बी जारी ऐ, लेकिन जिन्ने बी काबल ब्यूरोक्रेटिक सरकार होए, ओह् मतवातन नेईं ऐ इक इलैक्टेड गौरमैंट दे। और इलैक्टेड गौरमैंट जेह्ड़ी ऐ, ओह् जिस बेल्लै होए, ओह्दा एह् होंदा, ओह् पुल बनदा। हून मेरे कोल रातीं बी I जाना कुसै ने, सवेरे बी I जाना, लेकिन अफसर कोल जंदे उ'नें झिझकना। चाहे अफसर जेह्ड़ा ऐ, ओह् जिन्ना मर्जी खु'ल्ला होए, मिलने गी त्यार होए, सब कुछ होए, तां बी अफसर कोल जंदे झकदा। अपने पॉलिटिकल इलैक्टेड रिप्रजेंटेटिव, उ'नें रातीं बी पुज्जी जाना, उ'नें लामा बी देना, उ'नें लामा त्रामा बी करना, उ'नें लड़ाई बी करी लैनी। उ'नें आखना, "तूं कुत्थै बैठे दा?" ओह् आखदा, "अ'ऊं बैठे दा, रुट्टी खाना।" उ'नें, "में फाके बैठे दा, तूं रुट्टी की खाना, बाह्र आ।" अफसर गी निं ओह् करी सकदा। इसलेई ओह् बी इक गैप ऐ। त्रीया गैप एह् ऐ कि जेह्ड़े जेह्ड़े इशूज इस बेल्लै जम्मू दे बिच हैन, उं'दी तरफ तवज्जो देने दे लेई सब तो ज़्यादा जरूरी ऐ कि अस सारे कट्ठे होचै। कट्ठे होइयै साढ़ी स्ट्रैंथ बननी ऐ, कट्ठे होए बगैर साढ़ी स्ट्रैंथ नहीं बननी। रैणा साहब। इसलेई असें सारें गी, में थुआढ़े माध्यम कन्नै एह् आखांगा, सारे कुसै बी पार्टी दे होन, अपने अपने इलैक्शन लड़न, अपने अपने मौके उप्पर रौह्न अपने, लेकिन जम्मू दे लेई कट्ठे होइयै जम्मू दे लोकें दी आवाज़ चुक्कन। और ओह् आवाज़ एह् निं ऐ, ओह् आवाज़ एह् निं कि जी कश्मीरियें दे खिलाफ, ओह् निं, ओह् कोई सियासत निं ऐ। ओह् सियासत दा जेह्ड़ा ऐ, अपना हक्क लैना, अपना हक्क मंगना, अपना हक्क लेइयै रक्खना और अपना हक्क दे उप्पर कोई कंप्रोमाइज निं करना, ओह् सियासत होंदी। पॉलिटिकल नैरेटिव बनाना, पॉलिटिकल नैरेटिव एह् निं ऐ कि उसी निं लब्भना चाहिदा, उसी निं लब्भना, ओह् नैगेटिविज्म। आप पॉजिटिव, मी एह् लब्भना चाहिदा, मी एह् मिलना चाहिदा, में एह्दे लेई लड़ांगा और में अपने हक्क गी लेइयै रक्खांगा। में आखां कि जम्मू गी मेरी इकनामिक स्ट्रैंथ होनी चाहिदी, मेरे जम्मू दे लोकें दा होना चाहिदा। और एह् रोड मैप ऐ, एह् रोड मैप ऐ। इकनामिक अटानमी मी मिलनी चाहिदी, मिगी पॉलिटिकल अटानमी मिलनी चाहिदी, मिगी पॉलिटिकल एम्पावरमेंट मिलनी चाहिदी, मेरी डिवैलपमैंटल मेरी अटानमी होनी चाहिदी। जम्मू गी में खूबसूरत बनां, मेरा जम्मू जेह्ड़ा सब तो स्ट्रांग होऐ। राणा साहब, तुसें आखेआ ऐ कि जिस बेल्लै चुनाऽ होंदे न ते वोट जेह्ड़े न, ओह् माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे चेह्रे पर जंदे न। जिस बेल्लै चुनाऽ बिच, चुनाव कुरुक्षेत्र च बीजेपी दा रथ पूरी तेज गति कन्नै चला करदा हा, पर विधान सभा हलका नगरोटा च तुसें ओह् रथ रोकी दित्ता। उस बेल्लै तुं'दी केह् नीति ते रणनीति? माता वैष्णो देवी दा प्रकाश था ते लोकें दा प्यार था ते लोकें दे बिच रौह्ना। तुसेंगी पता ऐ, दिनें रातीं अ'ऊं बैठा रौह्ना लोकें दे बिच, ते लोकें प्यार कीता, लोकें सिरै उप्पर हत्थ रक्खेआ, लोकें दी बजह कन्नै बनी आं। माता वैष्णो देवी दा प्रकाश था, लोकें दा प्यार था। राणा साहब, जि'यां कि तुसें पैह्लें गल्ल कीती ऐ कि चुनाव दी गल्ल कीती ऐ, चुनाव आवा करदे न, होई सकदा तौले गै होई जान, की के परिसीमन दी जेल्लै रिपोर्ट आई जाग, ओह्दे बाद चुनाव, एह् ते केंद्र सरकार ने बी आखेआ, होने न, छेड़ होआ करदी ऐ चुनाएं दी। तो क्या स्टेटहुड दा पैह्ले जां बाद च? दिक्खो महाराज, हर आदमी जिसी तुस पुच्छो स्टेटहुड चांह्दा, लेकिन चुनाव चाहे स्टेटहुड च होन जां बगैर स्टेटहुड दे होए, चुनाव लड़ना जरूरी ऐ। चुनाव दा मैदान खाली छोड़ना जेह्ड़ा, ओह् गलती होएगी। चुनाव, इक सियासी कारकुन दे लेई चुनाव जेह्ड़ा इक हमेशा इम्तिहान होंदा, ओह्दे लोकें कोल जाना चाहिदा, लोकें कन्नै अपनी गल्ल रक्खनी चाहिदी और लोकें दी जेह्ड़ी ऐ आवाज़ जेह्ड़ी ओह् बनना चाहिदा। और चुनाव चाहे होन, लेकिन एह् ऐ कि अज्ज हर आदमी चांह्दा मी स्टेटहुड मिले, हर आदमी चांह्दा कि जम्मू कश्मीर साढ़ा राज्य ऐ। तुसें यूटी आखदे, मी अजें यूटी आखदे परहेज होंदा। सच्ची गल्ल तुसें दस्सां, मी कोई आखदा ना यूटी, ते मी इ'यां लगदा जि'यां कुसै ने मी पता निं केह् सुट्टी ओड़ेआ मेरे मूंह् उप्पर। अ'ऊं यूटी निं सुनना चांह्दा। मैं जम्मू कश्मीर मेरा भारत दा इक ताज था, जम्मू कश्मीर मेरा राज्य था, मैं राज्य चाह्न्नां। एह् साढ़ा राज्य ऐ, साढ़ा राज्य होना चाहिदा। एह् अपार्ट फ्रॉम बाकी दियें गल्लें दे, इ'यां जैह्नी तौर उप्पर इ'यां लगदा अ'ऊं यूटी बनी गेआ, इ'यां लगदा जि'यां अ'ऊं थल्ले आई गेआ। जम्मू कश्मीर साढ़ा राज्य ऐ, साढ़ा अपना राज्य ऐ, पूरे भारत दी शान ऐ, ओह् होना चाहिदा। ओह् सारे चांह्दे, कौन निं चांह्दा? दूआ लोक चांह्दे कि साढ़ियां नौकरियां असेंगी मिलन, जि'यां हिमाचल च ऐ, जि'यां हरियाणा च ऐ, जि'यां उत्तराखंड ऐ, साढ़ी नौकरी साढ़े लोकें गी मिलनियां चाहिदियां। साढ़ियां नौकरियां बाह्रा कोई आइयै लै असेंगी, दिक्खो गल्ल सुनो, ओह् बी भारती न, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन अस लोक चूंकि दूर दराज इलाके च आं, साढ़े कोल पढ़ाई दे जराए इन्ने निं, अस डेवलप निं होए। जि'यां नागालैंड गी मिले दा, जि'यां बाकियें गी मिले दा, असें बी, साढ़े बच्चें गी बी प्रोटैक्शन मिलनी। कुत्थै जानगे साढ़े बच्चे? ना इत्थै इंडस्ट्री, ना इत्थै कोई बपार ऐसा कि बच्चे साढ़े लग्गन। बच्चें दियां नौकरियां महफूज रौह्नियां चाहिदियां। जेह्ड़े इत्थै दे स्टेट सब्जैक्ट बच्चे हैन, उ'नेंगी नौकरी मिलनी चाहिदी। ते जमीनां, थुआढ़े कोल निक्कियां निक्कियां जमीनां, साथ साथ तुस जाओ ना, अज्ज जित्थै बी जाओ तुस, कुत्थै बी जाओ जम्मू कश्मीर च, सिरै उप्पर छत्त जरूर ऐ ते बाह्ने राह्ने गी अपना धन दान, अपना आटा चौल दा कोई ना कोई सिस्टम ऐ। हां, ढोडे दा जुगाड़ ऐ। ढोडे दा जुगाड़ ऐ, ढोडा ते साग आदमी घर बनाइयै खाई सकदा ते गंढा बी थ्होई जंदा। ते जे जमीनां बी चलियां, लालचै जानियां, लालचै जानियां। मेरी जमीन ऐ 2 कनाल, अगर कोई सड़क दे कन्नै आई, मैं चलो जी, लाओ जी, बेचो जी, अज्ज ते पैसे लब्भी गे, बाद च कु'न्नै करना? इसलेई जमीनां साढ़ियां, साढ़ियां नौकरियां ते साढ़ा राज्य असेंगी मिल जाए ते अस अपने संदोखै कन्नै बेहियै ते अपने राज्य च रौह्चै, प्यार कन्नै रौह्चै। असें हमेशा देश प्रेम कीता। कदूं दस्सो, दस्सो कदूं जम्मू आह्लें देश प्रेम निं कीता जां कोई ऐसी गल्ल निं कीती? केह्ड़ी कुर्बानी जेह्ड़ी जम्मू ने निं दित्ती देश दे हित च ते भारत दे हित च? जम्मू ही दरवाजा कश्मीर दा दिल्ली कन्नै ते दिल्ली दा कश्मीर दे कन्नै। उस दरवाजे गी खूबसूरती ते बनाओ। ड्योढी सारे खूबसूरत बनांदे, ड्योढी निं मकानें दी होंदी। अस ड्योढी आं ना जम्मू कश्मीर दी, ते साढ़ी ड्योढी गी लाओ के ना कोई चंगे चंगे फुल्ल लाओ, कोई पिंतर लाओ, बल्ब नेईं लाओ, कोई टिक्कियां लाओ, लाल, नीलियां, पीलियां, हरियां, खूबसूरत जेहा लब्भे, जम्मू लब्भे साढ़ा, खूबसूरत लब्भे, उ'ऐ जेहा जम्मू बनाओ जेह्ड़ा इक जमाने 1947 तो पैह्लें होंदा हा। कोई सराजें दी ढक्की, कोई गुमट दा दरवाजा। अज्ज ते दरवाजे दा शक्ल ते ना खराब करो। राणा साहब, जिस बेल्लै तुस गल्ल करदे ओ ते स्हेई निं होंदा भई नैशनल कांफ्रेंस दे सूबाई सदर गल्ल करा करदे न, की के जम्मू दी गल्ल जेह्ड़ी ऐ बड़ी तुस बेबाकी कन्नै रखदे ओ। और लोकें दा, मेरा निं आखना, में तुसेंगी दस्स 10 साल तो नैशनल कांफ्रेंस दा सूबाई जी, जी, उ'ऐ लगा में। पैह्ले दिन तो मैं जम्मू दी गल्ल कीती। जी, मैं हून कीती, इ'यै लगा में। जम्मू दी गल्ल कीती, करदा रौह्गा और जिन्नी देर सियासत करांगा, अपने लोकें दे हक दे लेई लड़दा रवांगा, चाहे ओह् कुसै बी वर्ग दे होन, कुसै बी होन, अपने लोकें दे हक लेई जिस दिन नेईं लड़ सकांगा, उस दिन सियासत छोड़ दें। एह् जम्मू दे लोकें दा आखना ऐ कि देवेंद्र सिंह राणा होर जम्मू दी गल्ल करदे न और उं'दी गल्ला थमां इ'यां लगदा ऐ कि नैशनल कांफ्रेंस दा सूबाई सदर ते इन्नी बेबाकी कन्नै जम्मू दी गल्ल करा करदा ऐ, ते इब्बी लोकें दा आखना ऐ कि राणा साहब कुतै बीजेपी ज्वाइन करने आह्ले ते नेईं? अगर कश्मीर आह्ला कश्मीर दी गल्ल करी सकदा ते जम्मू आह्ला जम्मू दी गल्ल की निं करी सकदा? फिर अगर नैशनल कांफ्रेंस जम्मू कश्मीर दी पार्टी ऐ, जम्मू दी बी ऐ, कश्मीर दी बी ऐ, ते अगर कश्मीर आह्ले मेरे साथी कश्मीर दी गल्ल करन ते तां ठीक, ते जम्मू आह्ला साथी जम्मू दी गल्ल करे ते गलत। ओह् कि'यां होई सकदा? में जम्मू दा रौह्ने आह्ला, में जम्मू दा रिप्रजेंटेटिव आं, में जम्मू दा इलैक्टेड रिप्रजेंटेटिव रेहा पिछली असैंबली च। में जम्मू दी गल्ल करनी, में अपने इलाके दी गल्ल करनी, में अपने लोकें दी गल्ल करनी। में कि'यां अपने लोकें कन्नै धोखा करी सकना? गल्ल जम्मू दी होआ करदी ऐ, परिसीमन आयोग च बी तुसें जम्मू दी गल्ल कीती और खु'ल्ली गल्ल कीती, लिखियै बी कीती। पर विपक्ष दा एह् आखना ऐ कि सरकार उं'दी वाज गी दबा करदी ऐ। अगर विपक्ष बोलदा ऐ ते ईडी, IT जां कोई होर एजेंसी मूंह नेड़ै गै उं'दे घर आनियै बेही जंदी ऐ। तो क्या तुसें गी डर निं? दिक्खो महाराज, गल्ल एह् ऐ, जेह्ड़ी सच्चाई दी गल्ल करनी ऐ, ओह्दे उप्पर कोई डर निं होंदा कुसै गी। परिसीमन कमीशन दे सामनै में, तुसेंगी पता ही ऐ कि में अपनी गल्ल पूरी बेबाकी कन्नै रक्खी। जम्मू दे सारे सीनियर लीडर्स कन्नै डिस्कस करियै जम्मू दी गल्ल रक्खी। असें ओह्दे च बी लिखेआ कि जम्मू गी उसदा हक मिलना चाहिदा। तुसेंगी पता ऐ, ओह्दा विरोध बी होआ, कश्मीर तो विरोध होआ, अखबारें लिखेआ, कुछ लिखेआ। असें अपनी गल्ल अपने सामनै रक्खी, असें अपनी क्यादत दे सामनै बी अपनी गल्ल रक्खी कि असें जेह्ड़ी गल्ल आखी ऐ, गलत नेईं ऐ, कनून दे हक च ऐ। जम्मू दा हक मंगना कोई गैर कनूनी गल्ल निं, कोई गैर आईनी गल्ल निं। जम्मू दा हक मंगना कुसै गी तकलीफ निं होनी चाहिदी। अगर अ'ऊं जम्मू दा हक मंगना ते जम्मू दा हक मंगना केह्ड़ा कोई तकलीफ ऐ? कुसै गी तकलीफ निं होनी चाहिदी, बिल्कुल निं होनी चाहिदी। जम्मू दा हक लैना, जम्मू, हां, मेरा तरीका किश होर ऐ। अ'ऊं इ'यां खाम-खा दे रौले निं पांदा, तुसें दिक्खेआ होना। लेकिन जित्थै परिसीमन दे सामनै असें जेह्ड़ा डाक्यूमेंट दित्ता ऐ, ओह् डाक्यूमेंट साढ़े मरने दे बाद बी जींदा रौह्ग। ओह् रिकार्ड दा डाक्यूमेंट ऐ, ओह् डाक्यूमेंट सामनै ऐ। ओह् डाक्यूमेंट दसदा कि असें किन्ना फोर्सफुली, किन्ना अथैंटिकली, किन्ना लीगली साउंड डाक्यूमेंट पेश कीता कि ओह् करना। ओह्दे उप्पर तुसेंगी पता ऐ, एतराज़ होआ कि कश्मीर दी केई दल जेह्ड़े न, उ'नें बोलेआ, लिखेआ बी गेआ, लेकिन में अपनी जगह डटेआ रेहा। में आखेआ कि इस दे उप्पर, मिगी केई लोकें, कश्मीर दे च उत्थै केई लोकें लेख लिखे कि इसी विदड्रा करना चाहिदा। में आखेआ, में विदड्रा नहीं करांगा। में ओह् गल्ल कीती जेह्ड़ी कनूनी तौर उप्पर जायज़ और लोकें दे हक च ऐ कि जम्मू गी उसदा ड्यू मिलना चाहिदा। केह् गलत ऐ, सागर साहब? अगर, हां, रौला पाने कन्नै कक्ख निं होना, लेकिन जित्थै तुसें लीगली अपना मौकफ रक्खना ऐ, परिसीमन कमीशन दे सामनै जेह्ड़ा डाक्यूमेंट असें पेश कीता ऐ, में माफी चाह्न्ना, लेकिन एह् थोह्ड़ी गल्ल अपनी होई जंदी। ईवन परिसीमन कमीशन ने आखेआ कि बड़ा साउंड डाक्यूमेंट पेश कीता तुसें। उत्थै सारें सामनै आखेआ, मेरे सामनै, सारें सामनै आखेआ। असें परिसीमन कमीशन दे सामनै इक डाक्यूमेंट अपना पेश कीता, अपना मौकफ रक्खेआ, जम्मू दा मौकफ रक्खेआ। असें कुसै दा हक निं खा दे। मेरी सियासत एह् निं ऐ, उसदा हक खाओ ते ओह्दा खाओ। में आखना, मेरा हक मी मिलना चाहिदा, बस। राणा साहब, केईं पार्टियां न, उं'दे नेताएं दी आलोचना होंदी ऐ ते जां ते उस दूए दिन प्रैस कांफ्रेंस शुरू होई जंदी, और जिन्नै आलोचना कीती दी होऐ, इत्थूं तगर कि ओह्दे टल्ले खोह्लने उप्पर बी नौबत आई जंदी ऐ। तुं'दी आलोचना बी होंदी ऐ, तुस मीडिया हाउस बी इक बड़ा बड्डा चला करदे ओ, तुस उस आलोचना गी अपने अंदर समाई लैंदे ओ, बुहासरदे नेईं। एह् कि'यां करदे? में दस्सना ना, गल्ल एह् ऐ कि हून जिसलै थुआढ़ा इंटरव्यू होआ दा, केई लोक दिक्खा दे होने, दिक्खन गे, केइयें आखना, "एह् गालां बी कड्ढनियां उ'नें", केइयें आखना, "बई नेईं, ओह् निं होंदा।" इ'यै ते जमहूरियत ऐ। जेह्ड़ा गालां कड्ढा, ओह्दी बी सुनो, ओह् केह् आखदा। होई सकदा तुस कुतै गलत ही होवो, ते जेह्ड़ा गालां कड्ढा दा, ओह्दे कन्नै प्यार भाव पाओ। दूआ, सागर साहब, में जातियात दी सियासत कदें नेईं कीती। सियासत बैटल ऑफ आइडियाज ऐ। मेरे बेहतरीन दोस्त बीजेपी च हैन, मेरे बेहतरीन दोस्त कांग्रेस च हैन, मेरे बेहतरीन दोस्त पीडीपी च हैन, मेरे बेहतरीन दोस्त बाकी जमातें च बी हैन। ओह्दे कोई ऐसी गल्ल नेईं। अ'ऊं कुसै गी मिलना, जफ्फा मारना ना, लोक आखदे, "गेआ, इसी जफ्फा मारी।" ओह् निं होंदा, ओह् निं होंदा। में हून, में हर इक कन्नै मेरा प्यार ऐ, मेरी कुसै कन्नै लड़ाई निं। में ओह् आदमी निं जेह्ड़ा कोई जातियात दी सियासत। तुस अपने मौकफ उप्पर ओ, में अपने मौकफ उप्पर आं। तुसें अपनी आइडियोलाजी उप्पर गल्ल करनी, में, एह् बैटल ऑफ आइडियाज ऐ ना। एह् जंग, केह् नां, विचारें दी जंग ऐ, एह् कोई जातियात दी जंग निं ऐ। राणा साहब, इस्सै तुं'दी कला गी दिक्खियै लोक तुं'दे कन्नै प्रेम बी करदे न, और खास करियै जम्मू च नैशनल कांफ्रेंस कन्नै प्रेम करना पैह्लें बड़ा घट्ट हा, और जम्मू च हून बी चर्चा जेह्ड़ी ऐ बल्लें-बल्लें शुरू होई गेई ऐ कि अगर नैशनल कांफ्रेंस मुक्खमंत्री दा औह्दा देवेंद्र सिंह राणा गी देइयै जम्मू च चुनाव मदान च उतरै ते तुं'दा जेह्ड़ा बीजेपी कन्नै सख्त मकाबला होई सकदा। केह् आखदे ओ तुस? सागर साहब, एह् लोक आखदे। इक एह् मुक्खमंत्री आह्ला बी झमेला बड़ा बनी दा। कड्ढो उसी। जम्मू च कोई 20-25 मुक्खमंत्री बनाई ओड़े दे लोकें। जेह्ड़ा जंदा उसी मुक्खमंत्री बनाई ओड़दा। मी अपने बारे कोई ऐसा शक्क निं ऐ। अ'ऊं लोकें दा नौकर आं, नौकर बनाइयै रक्खेओ, सिरे पौले चार लाई ओड़ेओ, इलैक्शन च कन्नै कुतै बठाई ओड़ेओ ते बस उत्थै थुआढ़ी सेवा करदा रौह्गा। बाकी मुक्खमंत्री, मंत्री मुंत्री कोई निं बनना, जि'नें बनन, असें कोई शौक निं। अस एह् चाह्न्ने आं लोकें दी सेवा करचै, लोकें दा प्यार र'वै। दिक्खो सागर साहब, गल्ल एह् ऐ, सियासत दे इक्को गल्ल दा ध्यान रक्खना चाहिदा कि लोकें दा प्यार बनेआ रौह्ना चाहिदा। जंदे कुतै आदमी लंघे, कुतै कांस्टीट्यूएंसी अपनी तो लंघे, कोई एह् निं आखे, "एह् गेआ जी, बदमाश गेआ, चोर गेआ, चक्का गेआ, एह् इन्नै ओह् कीता।" कम से कम एह् मिगी बड़ा कॉन्फिडेंस ऐ कि कोई एह् निं आखी सकदा कि में राणे कोल गेआ, में राणे ने दुतकारेआ। कोई एह् निं आखी सकदा, यरा, इन्नै मजहब दे उप्पर जां बरादरी उप्पर इन्नै आखेआ जी, केह्ड़ा राजपूत ऐ, ब्राह्मण ऐ, कोई शेड्यूल कास्ट ऐ, कोई खत्तरी ऐ, कोई म्हाजन ऐ, एह् कदें निं कीता। असें सियासत अपनी साफ नीयत कन्नै कीती, अग्गें बी करदे रौह्गे। बनना बनाना, कु'न्नै बनना, केह् बनना, एह् परमात्मा दे हत्थ ऐ, एह् कुछ निं ऐ। एह् बी इक, एह् अद्धी बमारी चीफ मिनिस्टरी ने खड़ी करी ओड़ी दी जम्मू दे कट्ठे होने च। हर आदमी सोचदा, "अ'ऊं एह्दे कन्नै कट्ठा होआं ते पता निं केह् ना चीफ मिनिस्टर एह् बनी जाग।" इत्थै कुसै ने केह् बनना जां नेईं बनना, ओह् परमात्मा ने फैसला करना, महाराज। इस बेल्लै सारे कट्ठे होई जान। अ'ऊं जे आखां ना, कट्ठे होई जाओ, मी उत्थै चपरासी लाई लैओ। में ओह्दी कोई लीडरशिप निं लैना चांह्दा, लेकिन में सारें अग्गें अपील करां, भाई, सारे कट्ठे होई जाओ, जम्मू दी आवाज़ बनो, नेईं तां जम्मू इ'यां टुट्टे भज्जे दा रौह्ना साढ़ा ते असेंगी नुकसान होना, असेंगी नुकसान होना। में घड़ी घड़ी एह् गल्ल आखा ना, पिछले तुस दिक्खा दे, में 4 साल तो इ'यै गल्ल लग्गे दा। मेरे केई साथी, मेरी अपनी पार्टी मेरे कन्नै इस गल्ल उप्पर नराज होंदे न कि भाई, तूं क्यों एह् गल्ल करना कि जम्मू, क्योंकि में आखना कि अगर कट्ठे होगे, अस कट्ठी इक आवाज़ बनागे, फिर इलैक्शन लड़ो जेह्ड़े उस्सै आवाज़ उप्पर लड़ो। राणा सारे इस्सै गल्ल उप्पर लड़न कि हां जी, जम्मू गी अस अपना हक दोआंगे। एह् साढ़ा, एह् हक दे कंटूर्स न। एह् निं सिर्फ जुबानी निं, कंटूर्स कि नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4, अस सारे इन चार चीजें उप्पर जम्मू दे लेई कट्ठे आं। जिस बेल्लै बी आवाज़ आएगी, अस सारे कट्ठे होई जागे इस गल्ल उप्पर। राणा साहब, औने आह्ले विधान सभा चुनाएं च अगर नेशनल कांफ्रेंस गी सरकार बनाने ताईं कुसै दूई पार्टी दी हिमायत लैनी पौंदी ऐ, जेह्दे च बीजेपी बी होई सकदी ऐ, क्या हत्थ मलागे ओ? सागर साहब, पैह्ले परिसीमन होई लैन देओ। दिक्खो, में रियलिस्टिक आदमी आं, में इ'यां ओह् हवा च गल्लां निं सुन, जेह्ड़ी रियलिस्टिक गल्ल ऐ, पैह्ले परिसीमन होए। परिसीमन होने दे बाद जिसलै इलैक्शन जेह्ड़ी ऐ, ओह् डिक्लेयर होंदी ऐ, उस बेल्लै केह् हालात जम्मू कश्मीर दे होंदे न। दिक्खो, जम्मू कश्मीर दे बिच एह् जेह्ड़ी प्रडिक्शनां करनियां ना कि एह् होई जाएगा, होई जाएगा, बड़ा कबले वक्त होंदा, क्योंकि जम्मू कश्मीर दे हालात जेह्ड़े न, बड़े उं'दे उप्पर असर होंदा ऐ। पैह्ले परिसीमन होई जाए, परिसीमन च कांस्टीट्यूएंसी दा प्रॉपर इक नक्शा आई जाए, ओह्दे बाद इलैक्शन जिसलै अनाउंस होए, उस बेल्लै केह् परिस्थितियां होंदियां न देश दियां, जम्मू कश्मीर दियां, ओह्दे उप्पर सारा मुयस्सर होएगा। अज्ज दी डेट च गल्ल करना जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा समें कोला पैह्ले होग। राणा साहब, कम्म धंधा बी करना, बपार बी करना, राजनीति बी करनी ऐ, तुस करा करदे ओ। क्या इसलै मौसम ते परिस्थितियां जेह्ड़ियां न, अनुकूल? दिक्खो, गल्ल एह् ऐ कि जित्थै तक बपार दा कम्म ऐ, तुसेंगी पता ऐ, कोरोना दे कन्नै बड़ा नुकसान पूरे भारत वर्ष च होएआ, और कोरोना दे कन्नै बेरोजगारी बधी, कारोबार लोकें दा बड़ा घटेआ, लोकें गी नुकसान बड़ा होएआ, और इस बेल्लै इक बपारी जेह्ड़ा ऐ, उसी तैरना ही मुश्कल होआ दा। ओह् इ'यां लभदा दूर ऐ, लेकिन बपार दे च होंदा, पड़दे होंदे। ते बपारी लेई बड़ी मेह्नत और मशक्कत दा वक्त ऐ, और बड़ी मेह्नत करियै आदमी गी इस बेल्लै बपार गी अपने गी खड़ा रक्खना पौंदा। साढ़े कोल इस बेल्लै कोई, मेरे अपने बपार कोई 3,750 मुलाजम ऐ, ते 3,750 मुलाजम दी तनखाह् ही कड्ढनी जेह्ड़ी ऐ, ओह् ही इस बेल्लै चैलेंज ऐ। और ओह् चैलेंज करा दे। इ'यां ही हर इक दे बपार च हर इक आदमी गी अपना अपना, केह् नां, बड़ी तगोदू करनी पवा दी। जित्थै तक सियासत ऐ, जम्मू कश्मीर दी सियासत बड़ी इक अजीब जेही सियासत ऐ। दिक्खो, गल्ल एह् ऐ कि इस बेल्लै जेह्ड़ा सियासी म्हौल ऐ, उस सियासी म्हौल दा, केह् नां, लोकें दे बिच इक अजें किश इ'यां थोह्ड़ी जेही ओह् होई दी, किश समझ निं आवै। डामाडोल इसलेई होई दी क्योंकि हालात बदली गे, सिचुएशन बदली, सियासत बदली, और पूरे जम्मू कश्मीर दे उप्पर पूरे बर्रे सगीर दा बी असर होंदा ऐ। लेकिन एह् ऐ कि असें सारें कोशश एह् करनी चाहिदी कि अस अपने जम्मू कश्मीर दे गी किट्ठा रखचै। पैह्लें ओह् जरूरी ऐ। एह् जम्मू कश्मीर साढ़ा ऐ। असें सारें कोशश करनी चाहिदी कि जम्मू कश्मीर आतंकवाद दे खलाफ अस किट्ठे सांझी लड़ाई लड़चै। आतंकवाद जेह्ड़ा ऐ, ओह् जम्मू कश्मीर दी जड़ें गी कमजोर करा दा। जेह्ड़ियां ताकतां अंदरूनी जां बरूनी जम्मू कश्मीर गी आतंकवाद दा अखाड़ा बनाना चांह्दे, उं'दे कन्नै लड़ने लेई असें कट्ठे होना चाहिदा। इस बेल्लै जम्मू कश्मीर दे लोकें दे बेह्तरी लेई, उं'दे फलाह बहबूद लेई असें कट्ठे होना चाहिदा। असें सारें इस बेल्लै कट्ठे होइयै इकजुट बनाइयै इक किस्म दा इक जाइंट फ्रंट बनाना चाहिदा जम्मू कश्मीर दे बिच, जेह्ड़ा जम्मू कश्मीर दे लोकें, और जेह्ड़े बी लोक इस बेल्लै गैर जिम्मेदाराना सियासत करनगे, ओह् में समझना जम्मू कश्मीर दे लोकें कन्नै धोखा करनगे। जम्मू कश्मीर दे लोकें गी गुमराह नहीं करना चाहिदा इस बेल्लै। इस बेल्लै असें सारें कट्ठे होइयै जम्मू कश्मीर दे लोकें दे लेई कम्म करना चाहिदा, उं'दी हिफाजत लेई, उं'दी फलाह बहबूद लेई, उं'दी शनाख्त लेई, उं'दे अपनी, अ'ऊं डोगरा ना, मिगी गर्व होना चाहिदा डोगरा होने दे उप्पर। इ'यां कोई कश्मीरी, उसी गर्व होना चाहिदा कश्मीरी होने उप्पर। लेकिन असें सारें कट्ठे होइयै जम्मू कश्मीर दे गुलदस्ते गी खूबसूरत बनाना। इस गुलदस्ते दी खूबसूरती तां ही होग जे अस सारे लोक जेह्ड़े आं, अपनी जगह आपूं महफूज रौह्चै, दूआ अपनी जगह महफूज र'वै, और अस लोक इसी अमन दा जजीरा बनाचै। ते फिर अमन होए, शांति होए, लोक आपस च प्यार च रौह्न, आपस च बंड निं पाचै, बंड खंड निं करचै, जोड़ करचै, जोड़ करचै। और ओह्दे च जम्मू ने म्हेशा रोल प्ले कीता। अगर जम्मू कश्मीर राज्य बनेआ, ओह् डोगरें दी बजह कन्नै बनेआ। ते अज्ज बी मिगी लगदा ऐ कि असें इक रोल प्ले करना चाहिदा। महाराजा हरि सिंह साहब दी गल्ल करदे न, महाराजा हरि सिंह साहब दा जेह्ड़ा रोल रेहा ऐ जम्मू कश्मीर दे बिच, ओह् इक ऐतिहासिक रोल ऐ। उ'नें ओह् रोल कीता जेह्दे कन्नै उ'नें सैकुलरिज्म गी कायम कीता जम्मू कश्मीर दे। सो इसलेई उ'नें आखेआ राजे दा कोई मजहब नहीं होना चाहिदा। किन्नी बड्डी गल्ल आखी। उस जमाने च उ'नें आखेआ राजे दा कोई मजहब नहीं होना चाहिदा। किन्नी बड्डी गल्ल आखी। इसलेई असें सारें लोकें इक दूए दी इज्जत करनी चाहिदी। असें इक दूए गी कट्ठा करियै असें लोकें, कश्मीर दे लोकें दी अस इज्जत करचै, ओह् साढ़ी इज्जत करन। ओह् अपनी जगह बराबरी दा हक्क लैन, अस बी अपनी जगह बराबरी दा हक्क लैचै। साढ़ियां जेह्ड़ियां पॉलिटिकल एस्पिरेशन असेंगी मिलनियां चाहिदियां, पॉलिटिकल एम्पावरमेंट मिलनी चाहिदी, और जम्मू कश्मीर इक रौह्ना चाहिदा। एह् तां ही खूबसूरती दी बनग। और एह्दे सियासत तो उप्पर उट्ठना पौना, थोह्ड़ा जेहा अपने आप तो उप्पर उट्ठना पौना। जे अस लग्गे दे इ'यै तूं तूं मैं मैं च, तूं तड़के च, ते नुकसान कोह्दा? जम्मू दा होना। अच्छा, फिर जिसलै जम्मू बहुरंगी बी ऐ, फिर ओह् करी ओड़दे, बरादरी, जात, ओह् बंडी ओड़दे। नेईं, इस बेल्लै सारे कट्ठे होवो, सारें दा भला होए, सारे जम्मू दे लोकें दा भला होए, जम्मू कश्मीर दा भला होए, तां असें तरक्की करनी, नेईं तां असेंगी अग्गें औंदे औंदे होर साढ़े पैरें च, केह् ना, कंडे लग्गने। एह्दे च कोई दो राऽ नेईं ऐ कि देवेंद्र सिंह राणा होर हर समुदाय च अपनी पैठ रखदे न और उं'दी इस नीति ते रणनीति दा रंग औने आह्ले विधानसभा चुनाएं च जम्मू खित्ते च तुसेंगी जरूर लब्भग। राणा साहब, तुसें सिद्धी लकीर कन्नै गल्लबात कीती, तुं'दा मता मता शुक्रिया। शुक्रिया सागर साहब, बड़ा मजा औंदा थुआढ़े कन्नै गल्ल करना, क्योंकि जेह्ड़ी थुआढ़ी डोगरी ऐ, ओह् स्हेई खंड मिट्ठी डोगरी ऐ। बड़ा सोआद आया इस डोगरी सुनने कन्नै, इ'यां कलेजे ठंड पौंदी। शुक्रिया। धन्नवाद जी।